अरे बनू भाई आओ आओ मर्द तू नहीं आओ आओ बड़ा ढेर दिन के बाद आज बड़ा आज हमारा दुआरी आओ आओ बनू भाई आओ मर्द तू नहीं। प्रणाम भाई। प्रणाम प्रणाम बनू भाई आओ आओ बैठो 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 मर्द समाचार बा हो? बैठो पहले बैठो। और बताओ। अरे भाई खैनी नहीं खिया वो? अरे पहले बैठो मर्द बड़ा ढेर दिन के बाद आज बड़ा तो हो बनू भाई का कुछ समाचार बा तार आजकल हो? ठीक बा। ठीक बा तब का होता आजकल? अरे ये रोपनी उपनी होत रहला, कटाई उटाई अब बाकी बा। अच्छा आ देखते बड़ा एकदम बारिश ओरिश मौसम तो एकदम बेकार हो गइल बा। फसल फसल ए बेरी बढ़िया भइल बा कि ना? ना एकदम बेकार हो गइल बा हमार। बेकार हो गइल बा, हाँ। डूब गइल बा का डूब बड़ा गइल गइल बा। बा? हम बड़ा गइल रहल सो। बहुत खराब भइल बा हो। तब जानत रह अब तो हमनी के देखते बा बूढ़ा ओढ़ा गइनी जाए ना हो। हां पहिले वाला जमाना नहीं खे ई बेरा के जुग जमाना देखते बड़ा कि ना बावे कि ना नहीं खे। हां लेकिन पहिले के कुछ आदमी सोचेला नु त बड़ा याद आवेला मदद नहीं और दिनवा याद आवेला तारा। अच्छा जोन खेलर रहनी हमनी के अरे जब ना हो जो जाके हम जाके उनका घरवा का कहना छोड़ो केहू कहा ना पपिस्ता तुरंत रहनी जा। हां हां याद आओ तो छोटीले रहले। हां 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 बड़ा बढ़िया दिन लागेला। आ हौ हो एगो खेलवा तारा याद अभी लगे। अरे आइस पाइस याद बानू आइस पाइस बड़ी खेलत रहनी जा। लुकाएम जा धान में लुकाएम जा केहू के घर में लुका जम जा। हां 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 चोरी चपाटी बड़ी कोइल रहनी जा। पहले तो धानो चुरावे ना चल जात रहनी जा। पहले जाके धानवा काट काट लिया उतर रहनी जा एक एक बोरा। हां हां याद याद आओ तुम? हां याद आवत। अब देख तेरा भूख करत कहीं जाए के तेरा खाली बिस्तर पर बैठल का करब। चलो तनी खैनी भी ना हां बनावा के हां ओकरा काहे बाद ना बात होते रही। खैनिया तो खइबे कइल मर्द तू नाही। खैनी बनावा तारा खैनियो खाई जाई बड़ा ढेर दिन के बाद तू आइल बड़ो। कहनी तनी जाई भाई सबसे मिल ली ढेर दिन ना हो ना गए ना ना अरे कि बहुत दिन मिलले हो गइल। हमें चल गए रहनिया तनी संधिया ना तनी लेट हो गइला। अच्छा वही में कहनी तनी जाई आगे बनी घर तो चलिए तनी आज बनी घर वहां के तो मिल रह जा समय समय दाना ना एकदम तू ठीक कइल ह। ना त का हम ही आवेला रहनी तारा घरे लेकिन आ गेल तू का करब जा तो बहुत और सब ठीक बानू? सब तो ठीके बा। लइका फइका सब ठीक बाड़ सन? हाँ हाँ एकदम खेला तारा से कूदा तारा सन। एगो हमर लइका बा का कहब उ सारे के तो हम का कही तारा से बिगड़ गेल बा का उ का ना सदिया क दे। उ सारा इतना सारा पियता उ की माने हम का कही तारा के ला छोड़ा उ कुल हटा पहले खैनी खा। तो जाना तारा हमारा लइकवा के तो शादी बियाह होइए गइल बा। हो गइल बा पतोहियो आ गइल बिया एगो नातियो बा छोट कूदता फानता खेलत हवे। कहां बोला लइका वाला को तो नहीं खे। अच्छा उ लइकवा कहीं गइल होई अभी घरे होई ना तो कहीं गइल होई खेले। अच्छा चाय और पानी पी लो मंगावा तनी। ए पतोहिया तनी चाय पानी तनी लिया रे भाई के। रे ते का करते रे हां होय देखो ना सेल्फी खींचती है एकरा तो तनको समझे में नहीं आवत कि का करती है हां ई तो एकरा तनको बुझात नहीं के ई भसुर के सामने ससुर के सामने बैठ के सेल्फी करत खींचती है एकरा तनको लाज शर्म होइए नहीं के। कोची के लाज बताई ना रे तोरा बुझात नहीं खे कि हमारे को भाई आइल बा तोरा पानी वानी नहीं खे देबे के चाय पानी नहीं खे बना के लियावे के तोरा ई हमरे जिम्मे काम बा का है तो केकरा जिम्मे बा रे हां रे का करते रे तेरे ओ बेरा से तोरा का बोली तोरा सुनात नहीं खे। लेके तावत नहीं का चिल्लाता नहीं जानता रो भाई पतो बिया हमारे तना पतो भी बताओ चाय खातिर मंगनी चाय पिए खातिर मंगले बने अभी तक ना लेके आई आ ओकरा चक्कर में जान जा कि हमार बेटा पगला गई बा। दिन रात दारू शराब में डूबल रहता आ खाली देखता नहीं तो दिन रात ढिमलात रहता पता ना घरों ना अभी घरों ना होई कोई बाहरे ओरे होई ओरे ढिमलाई लोंगलाल होई के नियो पियो के जान गइल एकदम दारू के नशा धलेला बा ओकरा एकदम हमरा बुझाता बेदरंग हो गेल बा। अब हम का कही तारा के ओकरा चक्कर में तो पगला गेल बा। अब तो हमरा तो बुझाता कि ओके
इतना उ लड़त या बोलत या ओकरो के कि उ हमरा के मारे पड़ जाता, हमरा से लड़ाई या झगड़ा करे लगता। हां ये कुली तो बात बा। आज तो एगो पार छोड़े नहीं, केहू के बोला के लिया के आ शिकायत करतानी। हां बोलबू तू अभी हां काहे ना बोल तारा तन को दस समझ में लोग नहीं के लिया के दी खे बैठा बैठे के तोरा लाज शरम नहीं खे तोरा कौन सी के लाज? तोरा कुछ चीज के लाज शरम कौन सी के लाज बा। बताई एगो ना। हमार भाई आई बा, तोरा तन को समझ में आवता कहत नहीं हो बेरा से कि चाय आ पानी तोरा के लेके आरो के तोरा काहे नहीं के सुना हां धैले बड़ा घरवा में लिया के धैले दी। नहीं खी हमर बेटा नहीं खा धैले। अरे बाप रे, जा कि वो पी के मुंह का हो या नाती के बेटा। कितना करते रे नाती के बेटा करते रे कहना जैसे बड़ा हो रे मुंह पता में छुट्टी रे हीरोइन बनता रे हीरोइन बोलना माई बाप देला बना तो के मतलब छुट्टी तब का बोले अरे भाई देख जुड़ा ले तो बा मुंह रे मुंह हां बना मुंह बा तब का हीरोइन बनता रे ते तोरा से चाय मांगा जाता तो पिल्ला। खाली होते बना के हाथ गोड़ नहीं के भगवान देले। हां तो ते काहे का करियल बड़े तेरे जाते का हमारे करियल लिए बड़े करे आइल बा का करे खातिर जाके बना के खाइए। ये पूरी करत रे ते जाके दहेजवा काहे खातिर देले भाई दहे देले बड़े ओइ से तब का जोन बुझाई तौन ते करबे ते हां ते आके जे हीरोइन बनत रे बनना चाय हीरोइन। मांगा ते नहीं खेलिया होती या कुली करबे ते तब का हां जुड़ा रहे एको चढ़ावे खातिर हमर माये बात के सब देहल पहनले बानी। हां ए भगवान भगवान। वक्त देले बा हाँ। हम अपना बेटा के देहनी तो उतारे के सब कुछ कमा पाँच के गो साड़ी दे तो तो लेके पहले गयो रख हम। जे थी जुड़ल झाड़ा तारू सजा तारू चमक झाड़े ना, तार झाड़ा ना, तार लेखो के देहाल सब ना। चमकावत तारू अब तब का? हीरोइन बनत तारू आ एकदम उड़त तारू का के देले बा ए नती के बेटा हैं? देले बड़ो, के कहिए देले बड़ो। बोलबे ना फालतू तार फालतू लइका बोलबे बा। हैं? अपना ससुर के हेंगे बोले जला रे हाँ, हैं? जेम वो कहबा तो बेसी बेसी सुन बना। बोलबे, तोरा तुमको समझ में नहीं सुन बना, जेम कहबा देवा। ला शरम बा तोरा कथी के लाज? एकदम ला शरम घोर के पी कथी के लाज हो? तुमको एकरा बुझात नहीं खे एकरा कि केकरा घर में पानी खावा तो पूरा इज्जते डुबा देले बड़ा सस्ते हमार बेटा एकदम वही लेके बड़ा सा जा को तो के लियो पी के ढिमलाई लो वो नाती के बेटा फैसला होए के रही आज बुलावा तनी। हां जो हाँ, आज फैसला हो के रही तू ये रवा के अमीर है। हां जो ना बुलाओ आ जा होइए जाए रे कोना ना होइए जी बुला आओ बहने बुला अरे जाए तो भाई साहब ना मर्द तू नहीं रोज याद रोज रोज के ना रोज के नाटक लगा के धइले बिया जब देख तब ये नटंकी करत रहती है ई मर्द तू नहीं ये कुली करी जाए तो पतो हाँ? ही है, छोड़ दो बड़ बुजुर्ग एकदम तनको लिहाजे नहीं खे ओकरा तोरे का करे के बा का नहीं खे करे के बैठ मर्द तू नहीं बैठ छोड़ बैठ तू छोड़ मर्द रोज रोज एकदम तमाशा बनाता रे पे हेना जल्दी हेना जाके अपना बाबू को कहां से पैसा रे पैसा दियो तोर माई रोज रोज हमरा से लड़ती हम तोरा के पैसा दी जा जो अपना बाबूजी को बोला के लिए फैसला गोली मार दे गोली मारबे ते देखो तोरा होय जुग जमाना दे तोरा ये हमारे जमाल का के जमाल होंगे ओई। हां देख ला हमारे के बंदूक दिखावा तारा देख ला जो बोला के लेके जो जल्दी बोला के लिए अपना बाप जो चढ़ देंगे फाड़ देंगे बर्बाद कर देंगे हट साला चुप अरे हट तेरी माँ का भाग जाता क्या चिल्लाता रहा भाग जाता भाग हट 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 तेरा माँ हट का नाक पे मत भाग जाता तेरा माँ का तब कौन चिल्लाता रहा बुढ़ा झगड़ा के लबा बस दे और कौन बा चल साला कौन चिल्लाता रहा ये हां वे बहुत पियकड़ भाई अरे मर्द आए। बहुत तब इतना पिया तक का कह आई जाए के पैसा देता अरे का करबो ये आए। कमाता ये पियता सुन पहले हमार क्या पहला बात हमार बात सुन पहले हमारा बात सुन पहला पहले सुन पहले बात बात तो सुन पहले सुन क्या में मारा से झगड़ा कर ले बता पहले सुन हम बात ना सुन पहले तोरा ही सुना बात था का पहले तो हमार बात सुन के हम का कहते नहीं पहले बात सुन हां बोल देख बोल और ये हमार भाई आई बा हां हमें करे के बोला प्रणाम। भाई बताइयो खुश रह देख कौनी हो तोरा मेहरारू से फिरे तक पानी लिया हो तो तन चाय हो तनी बना के लिया तो भाई आई बा तनी दे तनी पानी ओनी पिए के तनी चाय बनाने के लिए भाई पी हमार उड़ा के हमरा से लड़तिया हैं चाय वो पियावे के बजा के लड़तिया गाड़ी गरोज करतिया जाके समझाओ के बोला तो के तारा से लड़ना सिया हां हमरा से लड़सिया भाई कब तो कहता कि जाके तो कम आई से लड़ा तो सब तोर पर देना लड़ा था अरे ओकर
माई सिखा के सब भेजले बिया बोल सिखा दिया हां बोला हमरा मेहरारू बोला तो के ना यही उल्टा सीधा बोल दे पहले बोला के पूछ तू तो बोल दे बोला के पूछ के काहे क्यों बुझाती है क्या हित ताज बना हाय देखना में हर मौगा के रे बोलाई ओकरा के सब लड़त के तना मौग बोलाई देख तना बोलाई ओकरा से पूछी बुझा पूछ बोला के पूछ क्या मेरा है बढ़िया हां जल्दी आ जा पूछ जल्दी का हमरा नहीं पता तनी बताई ना माई को हमरा कौन कही तो जाके माई को पता का को पता तो का ए ना बोलिए रवा ए ना बोलिए तो पहले ओकरा से बता के हमरा बेइज्जत कर दे ओकरा से पहले बताओ कि का कोला पूछ ढेर बोलत जैसे तू बड़ा ढेर बोला पूछ तार से गंत ढेर बोलत हम ढेर बोलते नी कोई दुकानी दिन भर रात भर जाके रात दे। हम बन के घुसा रहो तेरा रात घर के नींद में ढेर आज बोलत बोलत रहो। सुन हमारा पहले बात सुन ठीक बा हाँ। हमरा के मारे खातिर आइलो सब चटकन भी उठावत रहलसी हमरा पर ठीक बा हाँ। भाई हमारे ये भाई से पूछ उते हां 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 काका हां मारे पड़त रहो सिया करके लेकिन ये हे भगवान हे भगवान कितना ही झूठ बोलता है मूड हो गई ना कितना झूठ बोलता है चुप हमरा झूठ हो के का बताओ काका झूठ ना बोल हां हां ये तो और झगड़ा लगा ई अरे मारे झगड़ा पड़त भइल से ई झगड़ा कैसे कहां से आगे बढ़न हां लगा बाबूजी सही को तो पूछला ना बताओ अच्छा, तो नहीं रुको। कि मारे पड़त रहलसी हमरा अरे। हाथ उठावत यार हां ओना हमरा पता ना है जब बुढ़ाऊ के साथ कह जाओ ना कहां हम जाए हमरा सोचबा पीलन बड़ा यही बेला हेलो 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 करो कहां बाबू बोला बाबूजी की ओर से लड़े अपना चल बड़ो क्यों बड़ा बड़ा का बा? बड़का हमरा का बाबू कौन ले बाबू तू हमरा बाबू से लड़ पे हां तब लड़ ना अरे इहो एकदम में हर मौगे बा मौगी से पिटाता देख लो मौगे देखा तेरा भाई देख मास्टरी में नौकरी लगाओ है तोरा के जाए मार के फाड़ फोड़ देता ऐसन बेटा मत लिखा केहू के भी करम में हट हमरा के मारला है अब कमर ना जैसन दासा बता है तो प्रणाम भैया लोग हम धर्मेंद्र अधिराज और रउआ लोग देखत रहन यहाँ एगो पियक्कड़ भातार के एगो फनी कॉमेडी आई रहल हमारा फैमिली के सारा लोग से दारू ना हो ठीक बा ई हवे पानी और रियल बात मत लियो लो वीडियो के जाके देखो लाइक शेयर सब्सक्राइब करो लो आओ है मत कहने ना तो ई हम बाबा हमार बाबूजी आई यहाँ के आज बनी गीत आई से बोली बाबा कुछ पानी दू सबब खिसियाज बनी का कि नहीं चलो अब एक ई भैया के छोड़ा ई ना बोली है ई ढेर बुढ़ा गेल बड़ा मुंह से आवाजो नहीं करे निकल चलिए ठीक बा नमस्कार प्रणाम और लाइक हाथ करी जोड़ के विनती रिक्वेस्ट बा कि हमनी के चैनल के सब्सक्राइब करी और शेयर बेल आइकन करी। दबाई ई देखनी हमनी के छोटा मोटा एगो कॉमेडी जवान घर में आजकल परिवार में बड़ा। होता है कोनो भी पत्तो आवत है सब तब बाप माई के इज्जत नहीं सकरत अपना ससुर के भसुर के देखते बड़ा का करते लाजात हो जाते नहीं सन तो ये छोट मोट कॉमेडी हमनी के प्रस्तुत करनी है जा अपन रउआ लोग के सामने तो रउआ लोग से ये हाथ जोड़ के विनती बा कि रउआ सबके घर में ऐसा मत करी लो कि ऐसे कोनो परेशानी